का नाम है अपन? लखन केसरी। हैं? लखन केसरी। अच्छा ये कहाँ के कागज है ये? भाई बाबा दिल्ली में इलाज भइल रहा, तो रिपोर्ट में कुछ ना लिखल रहा। अच्छा अच्छा। लेकिन ठीक ना भइला। का बीमारी भय रहा हो? उल्टी होत रहला। हैं? उल्टी होत रहला। और छाती में दर्द रहला। और सांस लेवे में प्रॉब्लम होत रहला। सांस लेवे में प्रॉब्लम होत रहला। और पैर हाथ में सब दर्द रहला। बुखार भी आवत रहला 103 4 बुखार आ जात रहला। बुखारो आवत रहला 103 100 मतलब हमेशा बुखार राती के रहला। कहाँ दवाई भय रहा? बनारस, ओबरा, कोलकाता और दिल्ली। अच्छा यहाँ कहाँ आइल बड़ा लो? पांचवा शनिवार हो। पांचवा शनिवार कहाँ आइल बड़ा जा? पकड़ी है काली माई का। काली माई का। अच्छा यहाँ आइला से भूख प्यास? हाँ अब लागत अटे। उल्टी भी बंद बा। उल्टी भी बंद बा। बुखार? हाँ बुखार तो छोड़िए दिले बा सब। हाँ बुखार भूख लगता? हाँ भूख लागत है। बोला काली माई की जयकारा बोलो तो। पकड़ी के